शेदादकोट के मुख्तलिफ़न में वाटर सप्लाई जो पानी न अचान खिलाफ़ औरतूँ रोडों से निरी मुख्तफ़ ओरत एहतजाजी मुजाह कर तायर के बाहुं दई धरणों हॉँ शहर के कंबरानी गोठ सीलरा गोठ लतीफ़ाबादी बेन आसपास के ओठन में वाटर सप्लाई के पानी के गुजरल पंज महीनन फराहहमी बंद होज खिलाफ़ औरत गुलाफरोज़ शमशाद ए जफरुल्ह बिरोही अगवाणी में एतजाज कर कंबर शेदादकोट मेन रोड से तायर के बाहों दई धरणों हॉं उन मौक़े ते आतिजाज कंदड़नि ॻाल्हाईंदी अचे त ॻोठु कंभराणी में टिनि महीननि खां वाटर सप्लाई जो पाणी नथो अचे हू टे खां चारि किलोमीटर परे खां पाणी भरे अचण ते मजबूर گرمی میں गर्मी में کے तकलीफ़ खे मुंहुं ॾियणो पइजी रहियो आहे हिननि जो त मुंसिपल चेयरमैन पंहिंजी ज़िम्मेवारी न निभाए असां हिते बिना पाणी